कृपया हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन के बटन को दबाइएगा। चटुआ घाट औरा बांधा कुआं बुड़सरा महिमा छाता पहाड़ के तोला देखा देहूं। महिमा छाता पहाड़ के तोला देखा दे हो। महिमा छाता पहाड़ के तोला देखा दे हो। पलंग अभी ले ढारे हवे ढारे हवे ढारे हवे ढारे हवे ढारे हवे। एक पलंग अभी ले ढारे हवे ढारे हवे ढारे हवे ढारे हवे ढारे हवे। 700 मर के वो हा भाखा मारे हवे तोड़ा देखा दे हो। पुरहिन के डोला टंगाए हवे टंगाए हवे टंगाए हवे टंगाए हवे टंगाए हवे। पता पुरहिन के डोला टंगाए हवे टंगाए हवे टंगाए हवे टंगाए हवे टंगाए हवे। ओकर महिमा भंडारपुर में छाए हवे तोला देखा दे हो।
देते तोला देखा दे हो। गिरावतपुरी वातेला सी भंडार किनार किनार के ई मोला देखा देबे हो। गिरावतपुरी वातेला सी भंडार किनार किनार के ई मोला देखा देबे हो। जोड़ा नरिया चरण में चढ़ाई देते चढ़ाई देते चढ़ाई देते चढ़ाई देते चढ़ाई देते जोड़ा नरिया चरण में चढ़ाई देते चढ़ाई देते चढ़ाई देते चढ़ाई देते चढ़ाई देते अपन तन के भी पतला बताई देते तोड़ा देखा दे हो। गिरावतपुरी वातेला सी भंडार किनार किनार के ई मोला देखा देबे हो। गिरावतपुरी वातेला सी भंडार किनार किनार के ई मोला देखा देते हो। चटुआ घाट औरा बांधा कुआ बोरसारा महिमा छाता पहाड़ के तोड़ा देखा दे हो। गिरावतपुरी वातेला सी भंडार किनार किनार के ई मोला देखा देबे हो। गिरावतपुरी वातेला सी भंडार किनार किनार के ई मोला देखा देबे हो। चटुआ घाट औरा बांधा कुआ बोरसारा महिमा छाता पहाड़ के तोला देखा दे हो।